एक बार इनके साथ, अरे तालियां हो। जोरदार तालियों के साथ उत्साह वर्धन करेंगे। बहुत सुंदर। आओ, दिन बेरा मा, हाँ, जेकर आज साक्षी हमन और आप हन, ये पोस्टर विमोचन के। कैमरा ओपन होते ही क्रिएटर बन जाथे, माइक हाथ आते ही पत्रकार बन जाथे और फिल्म मिलते ही सुपरस्टार बन जाथे। वाह, का बात है। अगर आप मन ला फिल्म ला हिट करना है तो ऑडियंस के माइंडसेट ला पहली आप मन ला समझे बर पड़ही, नहीं तो आप मन के जो लगे हुए पूंजी है वो भी हा कर्जा मा चल दिही। तो संगवारी हो, ये सिर्फ एक फिल्म के बात नो है, आने वाला समय मा जो छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री मा होत हे। आज छत्तीसगढ़ी फीचर फिल्म के मुहूर्त के अवसर पर उर्वशी साहू के आदेश पर आज इस मंच पे आ पहुंचा हूं और न जाने क्यों मेरा दिल बोल रहा है, उर्वशी साहू बचपने से कला, संस्कृति और कई फिल्मों में आई है और एक अनुभवी डायरेक्टर के रूप में इस फिल्म को डायरेक्शन कर रही है। ये मेरे लिए नहीं, पूरे छत्तीसगढ़ के लिए गौरव की बात है। एक महिला जो एक ऐसी स्थिति में घर में बहू बच्चों को देखने के बाद यह फिल्म को डायरेक्शन कर रही है और उसके पास सोच है, और उसके पास सोच है, और उसके पास सोच है। लव होगे खब ले, नइ जानव कब ले। एकरे ले मैं आप मन ला बार बार बोलत हंव संगवारी हो, प्रॉब्लम सीजी सिनेमा मा नहीं, प्रॉब्लम ऑडियंस के माइंडसेट मा हे, जो हमन ला एंटरटेनमेंट कम, कंफ्यूज ज्यादा करत हे, कंफ्यूज ज्यादा करत हे। सवाल ये हे संगवारी हो, आज के डेट मा हमन एंटरटेनमेंट तो करत हन, लेकिन एहसास, फीलिंग, अपनापन कहाँ देखत हन? पहली तो नया कलाकार मन ला मौका मिल जात रहिसे, नाम फेम मिल जात रहिसे, लेकिन अब के नवा कलाकार मन ला संगवारी हो, ओमन ला ऑडियंस के दिल जीते बर पड़ही, दिमाग ला पढ़े बर पड़ही। समझ रहे हो? आज संगवारी हो, रेस चलत हे, वायरल होए के रेस, अटेंशन पाए के रेस, नाम कमाए के रेस, लेकिन सीजी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए के रेस नहीं चलत हे। एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, यहाँ पे दिल जीते के काम नहीं करत हे, दीवाल खड़ा करे के काम करत हे। क्या बोला तूने? जैसे कि मैं कंटेंट क्रिएटर हूँ, एक यूट्यूबर हूँ, मोला कैमरा मिलते ही मैं क्रिएटर बन जात हूँ, माइक मिलते ही पत्रकार बन जात हूँ और फिल्म मिलते ही सुपरस्टार बन जात हूँ। तो एक मिनट में आप मन फैसला कर देत हव, तो कहाँ ले असना सीजी सिनेमा ह आगे बढ़ही? आप ही मन मोला बतावव, कहाँ आथे, कहाँ जाथे? काबर कि संगवारी हो, नया डायरेक्टर आथे, नया प्रोड्यूसर आथे, नया कलाकार आथे, लेकिन फिर भी सिनेमा हॉल ह भर नहीं पाथे। बात तो सही है। अगर सीजी फिल्म इंडस्ट्री में नाम कमाना है, दिल जीतना है, तो आप मन ला अपन स्टोरी मा काम करे बर पड़ही, ना कि पड़ोसी के अंडर मा काम करे बर पड़ही। समझ रहे हो? तो मोर आप मन से सीधा सवाल है, आप मन नवा कलाकार ला सपोर्ट कैसे करहू और पुराना प्रोडक्शन हाउस मा जो कलाकार मन आथे, ओमन ला आप मन के अभी जो स्वाद है ओला बदलहू या वही माइंडसेट ला आप मन सीजी सिनेमा मा लेके चलहू? काबर कि यह छत्तीसगढ़ी सिनेमा है। तो संगवारी हो, ये वीडियो हा ककरो खिलाफ नो है, ना डायरेक्टर प्रोड्यूसर, ना हीरो हीरोइन, ककरो खिलाफ नो है। ये वीडियो के मकसद है एक सोच। और उसके पास सोच है, और उसके पास सोच है। जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला जरूरत है, और अभी के डेट मा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा स्ट्रगल करत हे, जो अपन नाम ला खोजत हे, एकर फैसला आप मन के ऊपर मैं ह छोड़त हव। सपोर्ट करहू या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।